BA final year movie boycott। का सच में बीए फाइनल ईयर मूवी बायकॉट हो जाही? अउ ये सब चीज के बारे में मैं काबर बोलत हवों, आप मन से बताहूँ, आगे वीडियो में बने रहो। देखो संगवारी हो, बायकॉट के ट्रेंड ना बॉलीवुड में चलथे। हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी मूवी मन ला सब प्यार देथे, सपोर्ट करथे, खास करके फेमस हीरो मन के, जैसे मान कुरैशी, करण खान अउ अनुज शर्मा जैसे हीरो मन के मूवी ह ना थिएटर में लगथे, त ओकर मूवी मन तबाही चलथे। लेकिन यार, बीए फाइनल ईयर मूवी बायकॉट काबर हो सकथे? देखो, कुछ साल पहले ना एक ऑडिशन चले रहिस हे प्रणव झा प्रोडक्शन के तले, बीए फाइनल ईयर मूवी अउ बेनाम बादशाह बर। देखो, ये ऑडिशन चले रहिस हे राजनांदगांव अउ छत्तीसगढ़ के ऐसे बहुत से बड़े सिटी में, जेन में ना बहुत सारा आदमी मन ह ऑडिशन तो दे रहिस हावे अउ सिलेक्शन घलोक हो रहिस हावे, लेकिन वो मन ला सिलेक्शन होए के बाद काम करे के मौका मिलिस कि नहीं मिलिस, ये तो पता नहीं, अउ मिलिस होही त पैसा मिलिस कि नहीं, ये भी पता नहीं है। त आदमी मन के गुस्सा ना इही बर हावे। लेकिन यार, ये सब चीज के बारे में मैं काबर बोलत हूँ, आप मन ला बतात हवों मैं काबर बोलत हवों। देखो, मैं कुछ दिन पहले एक ठक वीडियो डाले रहे हूँ बीए फाइनल ईयर मूवी पर, जेन वीडियो बहुत अच्छा चलिस हावे, ओमे एक झक के कमेंट आइस हावे, आप मन ला दिखात हवों। देखो यार, ये कमेंट हरे संघर्ष कुमार यादव के, जेन ह लिखे हे, बीए फाइनल ईयर मूवी के लिए ना छत्तीसगढ़ में बहुत से ऑडिशन लिए थे, जिन लोगों का चयन हुआ उन लोगों को मूवी का लालच दिया और उन लोगों को धोखा देकर बीए फाइनल ईयर मूवी बना लिया। ये मूवी बहुत बुरी तरह से फ्लॉप होना चाहिए, ऐसा लिखा है। अब ये कमेंट ला देख के मैं ह एकर ऊपर कुछ भी रिएक्ट नहीं कर पाया, मोला समझ नहीं आइस कि मैं ये आदमी ला का बोलों। तो आप ही मन बताओ, ये ला का बोलना चाहिए। मोर हिसाब से तो यार, जेन आदमी मन के सिलेक्शन होय रहिस ना, ओ मन ला तो काम करे के मौका मिलिस, त ओ मन ला तो खुश होना चाहिए। काबर कि कोई भी आदमी ला अइसने काम करे बर नहीं मिले, पैसा मिले चाहे मत मिले, वो बात अलग, लेकिन काम करे के तो मौका मिलिस, वहू बात अलग। हमर छत्तीसगढ़ में ये बायकॉट वाला मत चलाओ, काबर कि हमर छत्तीसगढ़ में ना बहुत यूनिक अउ फ्रेश मूवी आते रथे, जेन मन ला देख के बहुत ही अच्छा घलोक लगथे अउ एकदम पारिवारिक मूवी रथे। तो ये बायकॉट के ट्रेंड छत्तीसगढ़ में मत चलाओ, तो वही अच्छा है। देखो, हमर छत्तीसगढ़ के मन छत्तीसगढ़ी मूवी ला वैसे भी बहुत ज़्यादा सपोर्ट करथे, तो ये बायकॉट वाला ट्रेंड तो कभी चले भी नहीं, अतना तो पता है, लेकिन भी बना देहूँ। अब आप मन बताओ, ये सब चीज़ के बारे में आप मन के का सुझाव हवे, कमेंट में बताओ। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, अउ चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दू, काबर कि मैं डेली वीडियो डालते रथों, तो सब्सक्राइब कर देव यार।